म प्रदेश के मुखिया प्रदेशवासी मन ल दिए हे बधाई। नेहरू के जयंती म बाल दिवस ल बताइस लइका मन के पोषण, शिक्षा अउ चरित्र विकास बर आवश्यक कदम उठाए के दिन। झीरम कांड ल लेके कांग्रेसी नेता मन द्वारा करे गए प्रेस कॉन्फ्रेंस म पूर्व सीएम रमन सिंह ऊपर साधे गइस निशाना। मंत्री रविंद्र चौबे कहिस, रमन सिंह के माथा म लगे हे कलंक के टीका। झीरम के राजनीतिक हत्याकांड के षड्यंत्र म काकर नाम हे, आना चाही आघू। प्रदेश म पुलिस विभाग दिखत हे सक्रिय। राजनांदगांव म 200 पुलिस कर्मी मन के करे गइस तबादला। लंबा समय ले एके जगह म पदस्थ मन के करे गइस ट्रांसफर। प्रदेश के छात्र मन के इंजीनियरिंग ले हटिस मोह। प्रवेश बर तीसरा काउंसलिंग बर 7000 ले ज्यादा सीट हे खाली। प्रवेश बर सिरिफ 800 छात्र कराए हे रजिस्ट्रेशन। छत्तीसगढ़ जनता कांग्रेस ल लगिस तगड़ा झटका। पूर्व विधायक आरके राय अपन 150 समर्थक मन संग बीजेपी म होइस शामिल। प्रदेश प्रभारी डी पुरंदेश्वरी देवाइस सदस्यता। मिलिए मंत्री से कार्यक्रम के तहत महिला एवं बाल विकास मंत्री अनिला भेड़िया करिस जनता से मुलाकात। समस्या के त्वरित निराकरण बर दिहिस निर्देश। धन्वंतरी योजना के बिलासपुर वासी मन उठाए हे सबले ज्यादा लाभ। 5000 ले ज्यादा लोगन मन करिस जेनेरिक दवाई के खरीदी। जेनेरिक दवाई के खरीदी ले लोगन करिन 12 लाख ले ज्यादा के बचत। लइका मन के वैज्ञानिक सोच ल बढ़ाए बर बेमेतरा म संकुल स्तर के लगाए गइस लइका मन द्वारा कबाड़ से बनाए गए जुगाड़ के प्रदर्शनी। प्रदर्शनी देखे पहुंचे लोगन कहिन, लइका मन के वैज्ञानिक सोच ल मिलही प्रोत्साहन। अउ प्रदेश म मौसम खुले के बाद भी किसान मन दिखत हे चिंतित। खड़े फसल म बरसा होए ले फसल खराब होए के किसान मन ल सतावत हे चिंता। बाल दिवस के पूर्व कुर्रा स्कूल परिवार के द्वारा करे गइस बाल दिवस कार्यक्रम के आयोजन। लइका मन बढ़ चढ़ के लिहिन हिस्सा। स्कूल म रंगोली, चित्रकला, मटका फोड़ प्रतियोगिता, कविता, भाषण आदि कार्यक्रम के होइस आयोजन। कार्यक्रम म संकुल केंद्र बंगोली के नोडल प्राचार्य अभिलाषा इंद्रावास के संग स्टाफ अउ स्कूली छात्र मन रहिन उपस्थित। बेमेतरा जिला के साजा कन्या शाला म साइबर अपराध रोके अउ महिला सुरक्षा ल लेके जागरूकता बर लगाए गइस शिविर। साजा थाना प्रभारी अंबर सिंह भारद्वाज के नेतृत्व म कन्या शाला ल दिए गइस जानकारी। लगातार होवत साइबर अपराध, धोखाधड़ी से बचे, महिला मन ऊपर होवत दुर्व्यवहार ल रोके अउ अधिकार के संबंध म जानकारी देत हुए थाना प्रभारी द्वारा कोनो भी प्रकार के समस्या होए बेझिझक फोन कर सूचना करे के कहिस बात। पूर्व मंत्री अमर अग्रवाल केंद्रीय रक्षा मंत्री राजनाथ सिंह चकरभाठा एयरपोर्ट के विस्तार संबंध म लिखे चिट्ठी। सैन्य छावनी बर दिए गए 200 एकड़ जमीन के करे गए हे मांग। सैन्य छावनी नइ बने म एयरबेस या रक्षा उत्पादन उपक्रम के इकाई खोले जाए के करे हे अनुरोध। राजनांदगांव म पुलिस अधीक्षक लगाइस चौपाल, ग्रामीण मन के सुनिस समस्या, ऑन the spot समस्या के करिस समाधान। जवाहरलाल नेहरू जयंती के अवसर म दू दिवसीय जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय शिक्षा समागम के होइस उद्घाटन। देश भर के शिक्षाविद मन समागम म शामिल होके अपन अनुभव करही साझा। स्वच्छता ल लेके विश्व स्तरीय प्रतियोगिता म छत्तीसगढ़ लगातार बनाए हे अपन स्थान। स्वच्छता ल लेके करे गए कार्यक्रम के तहत छत्तीसगढ़ 20 नवंबर के होही पुरस्कृत। स्वतंत्रता अमृत महोत्सव के तहत मिलही सम्मान। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।